खांसी होगी, बीमारी पिंडा कोन छोड़दी, ऊपर तै ये टोटा, लोगां का कर्जा। हे भगवान, एक छोरा फालतू दे दिए और टोटा ना दिए मेरे मालिक। न्यू क्यां तै करण लग रहा है? नींद में सूती थी, उठ के आई हूँ। ए बेटी, वा खांसी की दवाई सै तो ल्या दे। बाबू, वा तो खत्म हो ली। इस होक्के नै छोड़ दे, इसकी वजह तै उठै तेरै खांसी। ए बेटी, तू हमनै भी दुखी कर रहा है। आज तो होक्के की कहे, तड़के तेरी माँ की कहेगी तू। मैं कोन छोड़ सकूं बेटी इन चीजां नै। ये बेहूदी बात तो करै ना बाबू, समझ गया? ए बेटी, मर्द माणसां की निशानी सै या। ए ना। बाबू, गात देख पहले तेरा, समझा? रात का चढ़ा के लिए बता दी है। ए बेटी, वो ल्या दे दवाई सै तो। बाबू, दवाई खत्म हो रही है, तू न्यू कर, हांडता हांडता चला जा मेडिकल ती अर लिया। ए बेटी, पीसे तो कोनी। पीसे फिर म्हारे पै कित हैं? ए बेटी, न्यू करे, वो लाला जी का भी फोन आया था, अर वो न्यू कह था, कर्जा चुकाओ, ना तो वा जमीन जागी। बाबू, इब्बे कित सैं रुपये, न्यू बता, इब्बे तो ब्याह करया था, ब्याह में लाग गए सारे रुपये। ब्याह में लाग गए? ए बेटी, बुरा ना मानिए, सारां नै एक बार बुला ले, दो बात कहूंगा मैं। बाबू, तेरी दो बात खत्म ना होवे, तू खांसिए ना बस, मैं तो खड़ी रहूंगी। ए बेटी। डट जा बाबू, ए रुक्का मार लेण दे। माँ, सुणै है के? बाबू, न्यू घोंघा की ढाळ के सुता है तू? ए बेटी, मेरली उम्र में तो आओ। ये है सबकै खांसी के ऊपर। सही बात सै बाबू, कहे तो मैं तेरे भी, जा बैठ जा धोरै से जाके। के कहो थे? के कहूं था, थोड़ी परे नै हो ले, खांसी लावेगी, परे नै हो ले। बाबू, तन्नै ला रखी है सारे कुणबे कै खांसी तो। हाँ, नाम मेरा बेटी, काम थारे। आपका बेटा किधर है? इस तरह है। एक बार वो कुर्ता कौन के काम है? सबनै क्यां तै कट्ठे करण लाग रहे हो? वो काम सै। मेरा के, बाबू का जी लिकड़ै है। बाबू का जी लिकड़ै है। बात करूंगा, बतला ले। अरे यो मुड्ढा लिया बेटा, आड़ै सी आ जा। आड़ै बैठ जाएगा, उरै बैठ जाओ। एक कोनी बैठना, मुड्ढा लिया। अरे मुड्ढा घाल ले मेरे चांद, आंख्यां आगे बैठ जा मेरे। हाँ बाबू, के बात होगी? बेटा, के रहा, तेरी नौकरी को लागी के? लाग गई, न्यू बोले 6-7 दिन में ज्वाइनिंग आ जाएगी। 6-7 दिन में तो बेटा मर ल्यांगे, कर्जा हो गया बाणिए का, अर बस जमीन जागी बेटा। किते कोन जा बाबू, क्यां नै टेंशन ले रहा है? तेरा जमीन की टेंशन। हाँ रे, चिंता तो होवै ही है, बता, हमनै तो सै कोनी। अच्छा, हमनै टेंशन कोनी क्यां की भी। माँ, कर्जा तो हमनै तारना होगा। दिखै सै बाबू की उम्र तो कितने एक दिन की रह रही है, हम फ्री कोन बैठे। या सेहत खराब होना, इसकी टेंशन ले बाबू। अर फिर होक्का पीवेगा दिन रात, होक्का बिना बाबू की कब्जी कोन टूटै। ए बेटी, ए तू कब्जी की बात करै सै, ए मेरली उम्र में आवेगी ना, जी तेरा सब किमे डगमगा जाएगा। ए बेटी, शर्म कर ले। ए तेरै आगै हाथ जोड़ूं सूं, ए तेरा बाप सूं, इसे तो बोल ना बोलै ए बेटी। अरे बेटा, किमे समझाया कर रे, तू तो इसा ना हो इसके गेली, हैं? देख भागवान, हाँ। किसे किसे बोल बोलण लगी है वो, हैं? ठीक है सारा, सुननी पड़ेगी। माँ देख ले, बाबू नै इस उम्र में नरी एक्टिंग भावै है। इब आंदे जांदे गली में लोग देखेंगे, के कहेंगे, बहू नै हाथ जुड़वा राखे थे बुढ़ले के। अरे बेटा, मैं किसे के हाथ कोन जुड़ाऊं। देख बाबू, फेर। अरे मैं जोड़ दूंगा तेरै आगै रे। एक काम कर, वो बुढ़ला छोरे नै बुलाओ, कड़ै सै वो मलंग नै? हांडदा पा बिठांदा। अरे बुलाओ वो भी। बैठा हुआ। अरे कोई जरूरी बात करनी सै, वो भी घर का हिस्सेदार सै भाई। देख ले भाई, बाहर नै किते बैठा हो तो। देख, भाई, हटता नहीं। ए बेटी, चाय प्या दे दो कप भाई। तेरी माँ नै अर मन्नै। ले आऊं सूं बाबू। ए बेटी, ए वो भाई आवै सै, पाछै ले आइए एक बार। आएगा, आड़े बैठा था। बाबू, इन तै ही बता दिए, मैं तो हाँ, के कह था बाबू? ए बेटी, तेरी जरूरत सै, तेरे तै काम सै। बैठ जा बेटा। हाँ, बोल बाबू, के कह था? बेटा, ए बेटी, आड़ै सी आ जा एक बार थोड़ी सी। हे भगवान, ले बाबू, आड़े ही बैठ जाऊंगी मैं तो। बैठ जा। मैं न्यू कहूं था भाई, सारे राजी हो तो मैं एक फैसला ल्यूं सूं। हाँ, वो बोलो लाला जी। बाबू, अच्छा, ले दे फैसला। वो लाला जी सै ना बेटी, उसके 5 लाख रुपये ले आए थे जब हाँ छोरा का ब्याह करया जिद। अर बेटी, तेरै टूम घाली थी, ये टूम बेचनी पड़ेंगी बेटी। हाँ। क्यां नै बाबू? ए बेटी, मेरी इज्जत का सवाल सै बेटी, तन्नै राखणी पड़ेगी या इज्जत। तो रुक जा बाबू, हाथां नै टिका ले। फेर के टूम घालणी जरूरी थी बाबू, जद बेचण की ना बताओ थी तो। ए बेटी, या गरीबी किसे में आ जाए, आज मेरा गरीबी का टेम आ रहा है। अपने तरीके तै सलटाओ बाबू, मैं अपनी टूम ना दूं। ए बेटी। बाबू की भी मान लो थोड़ी बहुत, राखिए बात बताओ, तड़के वो खूड पे कहेंगे जी, के करांगे? क्यों जेठ जी, गलियां में गट्टे भिड़ांदे हांडे जाओ, ब्याह कोनी हो रहा तो इसका मतलब यो थोड़ी है कमाओ कोनी। कमाई पे जाया करो, दिहाड़ी मजदूरी करा। भाई, यो काम जो बाबू करण लाग रहा है ना, अपणे खातिर करण लाग रहा है। अर जो कुछ रहणा है, जमीन जायदाद सै जो है रहणा थारे है, मेरे के गेला ना नंदू रोवै है। मान गई जेठ जी, नंदू तो ना रोवै। अरे, इस बूढ़े ने खांसी ने जम्मा खा लिए। तू खांस ले बाबू, बात तो फेर कर लेंगे हम। इननै कोई दवाई पाणी दिया करो, दोनों खांसी में दुखी हो रहे। बस की बात है, हैं? दवाई क्यों ना दुआते थम? दुआ राखी और कुकर दुआवां। अरे माँ, एक बात बता, खांसी आवै तो हाथ भी लगा सकां आं, इन होठां नै उटड़ा की ज्यूं पाड़ लेगा, सारा थूक बाहर बगावैगा। न्यू तो ना बोले, हैं? ए बेटी। बाप बराबर है तेरे। ए बेटी, मन्नै न्यू दिखै मेरी जिंदगी के दिन थोड़े सैं। वो तो हमनै भी दिखै सै बापू। पर मैं जीते जी उस जमींदार का कर्जा तार के आऊंगा, लाला जी का भी। ओ उतर जा बाबू। न्यू किस तरह उतर जाएगा? कमाओगे जद उतरेगा। मैं अपनी टूम ना दूं, कित राजी होते हैं। ए बेटी, ए बेटी, या पगड़ी पायां में धरवा ले चाहे। ए बेटा, तन्नै न्यू पाल पोस के इतना बड़ा कोनी करया रे। बाबू न्यू ना करे, दे दे सारा कर्जा। अरे दीपक, भाई इस बहू नै तू समझा ले, ये टूम तो फेर बण जाएंगी थारी। अर जै वो जमीन जायदाद आला सौदा चलेगा ना, पाछै कुछ नहीं बचेगा। तो जमीन भी फेर खरीदी जाएगी भाई। अरे इतनी बड़ी बड़ी बात करण लाग रहा, कमा के खरीद लेंगे। महंगाई का टाइम सै, आज का टाइम में कोनी होवे थारे तै ये सब किमे। ठीक? ओ बेटा। महंगाई भी दिखै थमनै, अर कमाणिया भी एकला हूँ, तो इब टूम बेच दियो, काल घर बेच दियो। बेटा। यो तो किमे करदा कोनी। तो कमाते क्यों ना, तारो कर्जा। बेटा, मेरी जबान का सवाल सै। जब मैं कर्जा लिया, जबान दी थी मेरे बेटा। तो आज इबके मेरी लाज हाथ ना जोड़े। जा, जा बेटा, बहू नै मना, अर जा वो टूम ल्या, मैं जाके दे के आऊंगा। भागवान। हाँ। मैं टूम आला काम सही करूँ सूं, गलत करूँ सूं, तू बता। ना स्याणा, इज्जत के न्यूए कमाई जा है, हैं? अर जै गाम में बेइज्जती होगी, कर्जा नहीं दिया, तो फिर वा ए बात है, मरणा ही दिखेगा। बेटा, टूम दे दो। मेरे जीते जी किमे काम धंधा कर ले, मरे पाछै आड़ै टूम कोनी मिलेंगे। या तो मन्नै भी दिखै बाबू। बेटा, क्यों इब्बे में पड़न लाग रही है। सब तै ज्यादा सोच तेरी रह सै लाल। हाँ, मेरी तो रहेगी बाबू, मेरे गेला नै के करया था? मेरे कौन सी बंदो ल्या के दी थी, सोच मेरी ज्यादा करण लग गया, ये मैं पड़न जी छोटने। मैं कही थी, इस छोरे नै न्यू ना रख मलंग का मलंग। ना, मैं ठीक रहा, या टेंशन तो मिट गई। तो या टेंशन भी मेट दे तेरे बाबू की, मन्नै को बींदणी की बाट देखणी नै, मौज मस्ती। बेटी प्रिया, ए बेटी प्रिया, मेरा कोनी माननी, कोनी माननी। के कहोगे? मैं वो टूम लेके उस जमींदार के दे के आऊंगा। लाला जी। ए बेटी। ठीक सै बाबू, थारे बेटे नै कह दी मेरे तै, दे दूंगी मैं अपनी टूम। और अपना मंगलसूत्र और या चैन ना दूं, या चैन मेरी माँ नै दी सै। ए बेटी। और मंगलसूत्र मैं हूँ कोन तारूं, और वे हार हूर सैं वे ले लियो। ए बेटी, न्यू कर, या चैन और दे दे। हाँ, मंगलसूत्र, ये माणस जीवंदे रहेंगे तो मंगलसूत्र की के जरूरत पड़ेगी? ना बाबू, और देण लाग रही टूम, मैं चूड़ी भी दे दूंगी, वो हार भी दे दूंगी। इतना ही कर्जा होया करै बस। भागवान, कोई बात न्यू कर, तू मंगलसूत्र तेला मन्नै दे दे। ठीक सै। ठीक सै। और बाबू, वो भी तेरे दिन तो हो लिए पूरे इनके। ए बेटी। बहू, किमे घणी बोलण लाग रही है तू। ए माँ, मैं ऐसी करूँ सूं। और आज रोटी सै कोनी। बाबू, इब तो तू चा की कह था, इब रोटियां की कहण लाग गया। दिमाग कित जा रहा तेरा? ये दिमाग बुढ़ापा में खसक गया है। क्या? जाओ, ले आओ, टूम मैं दे के आऊंगा। बाबू नै ल्या दो भाई वो सामान, दिया होगा। ये दिया होगा। लाला जी का। खराब माटी करवा रखी है। ये दिन देखण खातर थारे तै इतना बड़ा करया था क्या ना? तो के करां, के करां तो भाई माँ, माता जी सामने हौसला कराए हाँ। बुढ़ापा में भी रहे, सौ चिंता हो जाए आदमी नै। ए बेटी प्रिया, ए वो छोरा भी कोनी, वो छोरा भी मुट्ठी में ले लिया। ए बेटी, आज म्हारै हो सै, वा टूम दे के आणी सै। ए लाडो, ए। बाबू, ले। सारी टूम सै इसमें, और 5 वे। ए बेटी, 5 लाख तै ऊपर बन जाएगी ना, तो उस खात बीज आले के रुपये दे आऊंगा। इब नया नया कर्जा ढूंढता रहिए बाबू। ए बेटी, भला घरां की सै ना, कुण टूम दिखावा आपकी। ए लाडो, सिर पुचकारूं ए तेरा ए। बस ले बाबू। छोरा कड़े सै? मन्ने ना बेरा बाबू कित सै। कर लिया। के किमे कह्या बाबू? ना बेटी, मैं के कह सकूं मेरी लाडो। सत्संग में लुगाई गीत ठीक गाया करती भाई। मैं जवान था जी, सुण्या करता लुकमा लुकमा। ए बेबे असर रह्या ना घुट्टी में, बहू ने कर लिया छोरा ए मुट्ठी में। ए बेबे असर रह्या ना घुट्टी में, बहू ने कर लिया छोरा ए मुट्ठी में। बाबू। हाँ बेटा। इस भजन जागरण ने भूल जा, बड़ी मुश्किल तै वा बहू मनाई सै, भाई ने ये टूम टाम दिवाई सै, बात जाई भी या सुन लेगी ना, फिर तेरे सिर पै आवेगी। बेटा। न्यू कहेगी बूढ़ा की उज्जारी है, सारा सौदा बेचण चाल पड़ा। भागवान, तू बता, एक सत्संग ए तो सै, यो ए सेती जागा और के जागा, हैं? तू बता, तू स्याणी सै, अन समझा कि बाबू, मैं न्यू कहूँ, बाबू मुश्किल तै मनाई सै, अर ये कीर्तन जागरण हम पाछे कर लिए। तेरे बाबू ने बात तो ठीक कही है। ए माँ, कह तो ठीक सै, मैं भी बताऊं ठीक कह सै, फिर ई मुश्किल तै मनाई है, सब दिन हो गया, 2 दिन उस बहू के हाड़े काढ़े हैं। देख, सत्संग में न्यू कह्या करै, माँ के मन में बेटा बेटा, बेटे के मन में माँ कोन्या। इब बेटा मैं कड़े डिगर जा, मन्ने जाणन ने राह कोन्या। बेटा मैं जा सूं। ठीक है बाबू। देख आऊं सूं टूम, भीतर तो बहुत रोवै सै मेरा, भीतर बळै सै, बहू की टूम गड़वाई थी। हमने शर्म तो कती आवे ही कोनी। के बात माँ? बेचारा किस तरह जाओगा, इतनी मुश्किल है, पैदल पैदल गैल भी ना जाओ। भीतर तो रोवै सै भाई। नो कोनी। टूम गड़वाई थी बेचारी की। ये एकला जाया होगा माँ मेरे बाबू, हांडता फिरता किमी पाँ खुल जाएंगे, 7 बजे ना खटोली में पड़्या रहे। सारी टूम दे के आणे पड़े। थम पड़े रहो खटोली में। ठीक सै। ए मालिक, तो कर्जा उतर जा तो भी बात बन जा। तड़के न्यू कोन कहेंगे खा के मर गया। के बेरा सांसां के भरोसा। ओहो। दिखना भी बंद हो गया। आधी टूम तो राजपाल ने दे दूंगा और आधी बाणी ने दे दूंगा, क्यों कर्जा उतर जाएगा। राजपाल भाई, राम राम। हाँ, आजा भाई सोमबीर। हाँ भाई। आजा भाई। आ गयो भाई। आ जा। अरे भाई, कुर्सी बना बैठ, नीचे बैठ भाई। अरे भाई। तू कर्जवान सै। अरे भाई, कर्जा ही है। हाँ। ना तो कदे तो हम भी कुर्सियां पे बैठे करते। बैठा करता तो बैठा था भाई। भाई। हाँ। या तेरे रुपये तो पक्के कोनी भाई। अच्छा। अरे एक मैं टूम ले आया सूं। अच्छा। देख भाई, आधी तू ले ले। हाँ। आधी वो बाणिया ने दे देंगे भाई। अरे हो रहा के, बाणिया ने तो मैं पीसे दे दूंगा, मन्ने सारी मन्ने दे दे तू। हैं? मन्ने दे दे, सारी पीसे दे दूंगा मैं तन्ने। के बाणिया ला रहा है? कितने रुपये देगा भाई? कितने देगा तू? आधे पीसे दे दूंगा तन्ने। भाई, अरे आधे रुपये काट ले जितने बने उतने, और मेरे दे दे भाई। मन्ने उस राजपाल के मैं भी देने सैं, नाम भी याद कर दे। लो, लो जी। भाई, एक काम तो कर दे यार। हाँ। मैं ना खांसी की दवाई दुई ल्यूं, कि फालतू रुपये दे दे, तेरे पाँव पकड़ूं रे। भाई, पहले मसा ऐसे, तेरे पाँव क्यों पकड़ा तू? भाई, किमे ब्याज छोड़ दे भाई। ब्याज नहीं छूटा भाई, 1 रुपया भी। या पगड़ी चढ़ा दे तेरे। 10 रुपये सैकड़ा ब्याज लगेगा, बांध दे। भाई, गरीबी सी चीज हो रहा है भाई। ले मेरे दे दे रुपये, किमे सै वो तो ल्या दे भाई भीतर से। ना भाई। ये ले जा तेरी टूम आड़े ते। ले जा, मैं टूम टाम ले। पूरे हैं कि इसमें? हाँ, पूरे हैं। ठीक सै भाई। हाँ। ठीक सै भाई, तू तैयारी कर ले भाई। तो लाला जी के रुपये और दे के आने सैं। चक्कर आने लगे। और आराम करूंगा वो पेड़ तले, फिर दूंगा ये रुपये। ले भाई, ये अपना पेड़ के तले आराम कर लियो कुछ देर, सांस चढ़ के चाले कोन्या, बीमार रह गया। ओहो। ले भाई, 10 एक मिनट आराम कर लियो। ओहो, यो कौन सुत्या है रे? यो तो सुत्या पड़्या है। डब्बा भी धोरे धरया है। ओहो, तो रुपये घणे हैं। ओ, मैं तो बहू की टूम ना बनवाऊंगी। सही काम आओगा मेरे तो यो। देखदा तो नहीं है ना, सुत्या है। आँख लाग गई। टाइम टूम निकल। हैं? हैं? रुपये कड़ गए? रुपये। अरे रुपये। हे भगवान, हे भगवान, तै मन्नै बर्बाद कर दिया रे। हे मालिक, कुण सा जन्म का बदला ले जा रहा तू मेरा? रे मालिक, मैं घरां के जवाब दूं आई? अरे मेरा कर्जा भी कोनी उतरया, मेरे रुपये भी गए। हे मालिक, मन्नै इसे के काले चाबे तेरे तेरे? इब मैं किस मुंह तै उनके धोरे जाऊंगा, मेरे बहू बेटा सारा मालिक। रे मालिक, मन्नै ठा ले तू, किते देखना चाहो तो मन्नै ठा ले रे मालिक। रे मन्नै बर्बाद कर दिया रे भगवान। तू मेरा शुरू का गेली पड़्या था रे। जब मैं जाम्या, जब तन्नै मेरा गरीबी पल्ले बांधी थी अन्नदाता। सब अमीर हो गए, मैं अमीर क्यों कोनी करया तन्नै भगवान? मैं अमीर क्यों कोनी करया मेरे मालिक? मैं के मुंह लेके जाऊंगा रे उनके धोरे? हे भगवान, तन्नै जो भी करी, आच्छी नहीं करी। हे मेरे मालिक, इसी किसी में ना करिए, मेरे में करी थी। ले भाई, कर ले सोमबीर करड़ा कालजा, चालना तो पड़ेगा। न्यू कहा करे, कर्म में जो लिख राखे ना, उसने कोई टालणिया कोनी भाई। अरे भाई, तेरे तो कर्म जिस दिन तै जन्म लिया था, उस दिन तै खत्म होंदे आ रहे थे। छोटे से छोटकी माँ मर गई थी, कुछ दिन बाद बाबू चल्या गया था। ले भाई, दुख से सोमबीर भुगती पार पड़ेगी। ले मेरे मालिक, जा सुकरी, के मुंह ते जागा रे। दवाई भी ना ल्याया। हे भगवान, इब उन बहू ने मैं के बताऊंगा रे? हे मेरे मालिक, मन्ने तो ठा ले, इतनी परीक्षा ना ले भगवान। इब और कोनी दम कोनी रह इस देही में, प्राण छूटेंगे मेरे मालिक। हे मेरे भगवान, मन्ने ठा ले रे, तू ठा ले रे। आज तो कई दिनां में आई हूँ, माँ अर बाबू भी मन्ने देख कर राजी हो जाएंगे। कन्या। भाभी, राम राम। ठीक है? हाँ, मैं ठीक हूँ। मैं सोची सांझ ताईं आओगी। ना, फिर मैं आ ए गई, बस टाइम ते मिल गई थी। ठीक करे, आ गई। हाँ। माँ, देख कौन आया। ले बैठ जा, आजा। हाँ माँ, राम राम। राम राम बेटा, ठीक से? हाँ, मैं ठीक हूँ माँ। बैठ। माँ, 2 मिनट तो मैं भी बैठूंगी। बैठती नू ना कह दिए, जा, जाके चाय बना ले। बैठ जा, कौन नाटै तन्ने? और सुना तन्ने, ठीक है? हाँ, मैं ठीक हूँ भाभी, खूब मौज में हूँ। यो कद बनवा लिया ये? यो उनने बनवा के दिया है, इब तो घणी टूम बनवान लाग रहे। भाभी, एक गुट्ठी की और कह राखी है। हाँ, ये कितने रुपये कित्ता है? भाभी, इब उनका काम बढ़िया चाल गया, अच्छी इनकम आ जा है। ले, सही है, कोई ना, म्हारी भी छोरी सुख में आ जाएगी। और? ले, मैं चाय बना ल्याऊंगी बहन। हाँ, बना लो। और बता। बस बढ़िया हूँ माँ, तू सुना अपनी। राजी खुशी है, ठीक ठाक तो होगी ना? ए, नू तो ठीक ठाक सां। फिर कर्जा चढ़ रहा था ना। इस बहू ते टूम ली है किसे तरियां, बड़ी मुश्किल ते मानी है या। अर इब तेरा बाबू टूम लेके जा रहा है। टूम ली है, क्यों माँ? आए तो इतना कर्जा किस तरियां उतारते? तो फिर म्हारे ते बता देते, हम दे देते किमे रपिये। नू के कही जा है, अर इतने रुपये, शर्म हो जावे छोरी तै मांगती हाणा। ए माँ, फेर दे दियो और जब होंगे जब। ना ना बेटी, तन्ने तेरी भाभी का बेरा कोनी, इतनी बढ़िया कोनी। यो कर्जा ए ना तारया इनने, अर जे थारे तै ले लूं तो और मुश्किल हो जाती, किते मुंह दिखाण जोगे ना रहते हम तो। लोग न्यू कहते, छोरी तै कर्जा लेके बैठ गई, छोरी का खावें ये तो। ठीक सै माँ, बिकगी इसकी टूम, या इसे कर्मा जोगी सै। और देख्या कोनी इसका मुंह, जो तेरा मंगलसूत्र देख्या, आग तो घणी लागी थी इसके। मेरे भी थोड़ा सा न्यू होया था, के होया इसका, एकदम तै मुंह क्यूकर उतर गया इसका, पर मन्ने के बेरा बात या हो रही सै। तेरी भाभी की के बताऊं, टूम खातर तेरे बाबू ने अपनी पगड़ी इसके पैरां में धर दी थी, बहुत रोया उसके आगे। मसां ए टूम काढ़ के दी है इसने। हे माँ, बड़ी बेकार लुगाई, चंडाल सै तो पूरी। और दया धर्म इसके सै कोनी भीतर में कती भी, इतनी बेकार सै या। अर तन्ने बेरा है, इसे भुंडे भुंडे बोल मारे है बहुत घणे। आदमी सुणे ना तो कानां के ना पंखे से झड़ जा। भगवान, के हो गया इस लुगाई का बता? बेरा कोनी है, क्याहें का लखन सै कोनी इसने तो। बोलती हाणा देखे कोनी, बड्डा सै के छोटा है। इन्हें गोड्डा तले ले लियो और इनके दो उठती का, दो बैठती का मारो। मेरा जी तो ऐसा करे कि चोटी पकड़ के घुमा दूं। छोरी, थोड़ी धीरे बोल ले, मन्ने भी दो टूक ना मिलेंगे। तन्ने बेरा है, तेरा भाई भी वो कोनी रह रहा, उसे का हो रहा है वो भी। इन्हें तो वो भी मुट्ठी में कर लिया। और? घणी चंडाल बहू ल्याए, कित तै ढूंढ के लेके आए सो इसी ने। आगे। ए, ठीक सै। साड़ी का पल्ला भी किधर है? इधर बेचा। तू तो अच्छी है, एक कप और बना लेवे तो। माँ, वाए बात थारे बेटा आली, बाबू के इतनी खांसी सै, फेर भी होक्के बिना ना रुकता। अर तेरे गैस बणे चा तो तन्ने बेरा है, फेर भी जितनी बार बणे उतनी बार तन्ने चाहिए, तो ना मिले। देख ले इसके काम। एक बात बताऊं बेबे, मन्ने तो इब रसोई में बैठी बैठी ने दिमाग लगाया, कितने अचंभे की बात सै माँ, मेरी तो सारी टूम उतर गई अर बेबे की बनण लागी है। देखिए। ये किस्मत की बात सै, वा तो तन्ने बेरा होगा। या तो सही माँ। हाँ। पर अचानक बटेऊ ने बहुते टूम बनवाई, ब्याह ने कितनी साल हो गया, आज तक ना बनवाई। ना टूम तो ब्याह में घाल्या करे, जद दिखे सबने, फिर चाहे किम्मे बनवाया जावे, सोने का पहाड़ बना दे, वो भी ना दिखता। पहला हाथ चलन के ऊपर बात होवे भाभी। ए, वा बात तो सै, पर फेर भी देखिए, थारे घरक्यां ने दिखावा करण खातर ब्याह में कितनी टूम घाली, चाहे कर्जा ठा के घालनी पड़ी हो, पर घाली ना। तो जिस टाइम जो चीज देखे उसे टाइम करनी चाहिए, मेरा तो यो मानना सै। नू क्यों बोलने लग रही है? दिखावा की कौन सी बात है? माँ, थामने दिखावा ही करया था। टाइम का थोड़ी जरूरी थी जब कर्जा ठा के घालनी, जब कर्जा उतरण की औकात ना थी। सुन ले इसकी बात, हमने तो खुश होके घाल ली थी टूम। ए भाभी, कोई बात ना, टूम तो और भी बन जाएंगे, अर वा जमीन बिक जाती जद। हाँ, या बात तो सही। आ जाओ, भीतर बैठ जाओ, उरे बैठे। चल ए माँ, आ जा। ठीक सै, चल बेबे। ए मेरे भगवान, जिंदगी खराब कर दी रै तन्ने। मेरे तो पाँ भी कोनी टिकदे। न्यू सोचूं सूं, घरां जाके के जवाब दूंगा। बस नाश हो गया जिंदगी का। के बात बाबू, किस तरह मुंडा मुंह कर रहे? अरे बेटा। हैं? के हो गया? हाँ बाबू। बेटा बर्बाद हो गया अभी। के हो गया? अरे बेटा बर्बाद हो गया, के बात तो बता बाबू, कि तू किसी ते काम सर गया था, टूम टाम लेके गया था, के बात हुई? बेटा मैं जीना कोनी चाहूँ इब। बेटा मैं के हो गया न्यू? ऐसा माड़ा मन क्यों कर रहा बाबू? खड़े हो। के दिक्कत होगी? के दिक्कत हुई बाबू? बेटा बर्बाद हो गया फिर। किन्ने कोनी? बेटा, वो टूम थी ना, हाँ। वो सारी दे दी थी मन्ने। हाँ। और वो रुपये लेके आऊं था बेटा, रास्ते में सारे रुपये चोरी हो गए बेटा। भगवान ने माड़ी करी बेटा। किमे ना बाबू, हो गए, वा हो गए। माड़ा मन ना करे। अरे बेटा, मैं इस दुनिया में नहीं रहना चाहूँ रे, इब रे। माड़ा मन ना करे बाबू, किमे हो गया, वो हो गया, आजा। आ, आ। बेटा, मैं के मुंह दिखाऊंगा घर जाके? किमे बात कोनी बाबू, जो हो गया, हो गया। बीतनी थी सो बीत गई। बेटा, मैं तो बर्बाद कर दिया इस मालिक ने। मैंने कुछ, हे भगवान। इसी हर्राई बात ना करो बाबू। किमे कोनी, टोटे नफे घाटे न्यू आने जाने हो। बेटा। माणस ही सुख रहना चाहिए। उस बहू की टूम थी बेटा, मेरे रुपये और तो कोई बात कोन थी मेरे मालिक। ए बाबू, घणी रही बात ना कर। बेटा, मन्ने तू एक काम कर दे बेटा, तू एक काम कर दे, मन्ने जहर की गोली ल्या दे। अच्छी बात करे बाबू, जहर खाया करे। किमे बात कोनी, जो होनी थी, पैसा धेले की के बात हुई, तेरे रले नहीं थे। बेटा, ए बेटा, तू मेरे को तो या बात बताई कोन जागी। अरे बेटा, तू ही बता दिए। मैं कह दूंगा बाबू, किमे बात नहीं। ना सो करे, के सोची थी अर के बन गई। बेटा, पायां तले ते धरती लिकड़ गई बेटा मेरी तो। बेटा, उस पेड़ के नीचे बैठा था अर आँख लाग गई। अर बेरा कोनी बेटा, कौन डट्टी। आराम तो बाबू, आराम तो। अरे बेटा, अरे। क्या हो गया? बर्बाद हो गई। क्या हो गया? बात क्या हुई? नू क्यां तै करण लाग रहे हो? भागवान, बर्बाद हो गया मैं। क्या हो गया बाबू? बताओ। ए माँ, मेरा बाबू प्रिया। पीसे लेके चल्या था। हाँ। और रास्ते में किते बैठ गया, उड़ै नींद आ गई इसनै, वो पीसे हो गए चोरी। या के बणी, मन्ने पहले ही कही थी ना, मैं कहा कोई सा गैल चले जाओ। हमने के न्यू बेरा था माँ न्यू बनेगी। माँ, ये तो पछताए किमे कोनी होना, जो कुछ होना था वो हो लिया। हो गया क्यूकर? मैं तो काम में लाग रहा था नीले बिन्ने, मैं तो ठाली पड़ा था, गेल कोन जा सका था के बाबू का? अरे यार, के बात हो गई? तो हमने बेरा है, हमें इसी संगत में। के बाबू, पां टूट गया के? रोवे क्यां तै है? ए बेटी, तन्ने के बताऊं ए बेटी, मैं टूम ले गया था ना, और वो रुपये चोरी हो गए बेटी। चोरी हो गए? बाबू, न्यू किस तरह बाबू? सो गया किते। अच्छा बाबू, पागल ना बना सबने, जो सच्चाई है ना वो बता दे। ए बेटी, मैं सच्ची बोलूं सूं। सच्ची तो बोलता ही कोन बाबू तू, या बोल लगी सच्चाई। टूम कित सै रे? मन्ने के करया है, मेरे धोरे तो कोनी। ए बेटी, इसका कोई खोट कोनी बेटी। अच्छा, आज जे मैंने टूम दी, आज जे टूम चोरी होगी, और आज जे मैडम ने मंगलसूत्र बनवाया और उरे भी पहुंच गई, यो कौन सा तुक होया? भाभी, आप गलत ले रहे हो। मेरी बात सुन, मैं किमे गलत ना ले रही। आज के बाद इस घर में पां ना टेक दिए। ए बेटी, इसका कोई खोट कोनी। तो खोट तो म्हारा बाबू, मन्ने इस तै कह दी वो टूम दे दे। अरे मन्ने दे दी, और फिर अपनी बेटी ने पूज दी है। अरे गलती तो बाबू अपनी तो है मेरे तो मिल्या भी कोना भाभी। मेरी बात सुन, तू न्यू सोचा है ना भाभी की टूम ले ली और मैं सोने में लथपथ हो जाऊंगी, तो पीर खू गया तेरा, या सोच लिए, तेरे नाम के ऊपर ताले लाग गए हैं, बस। भाभी, बाबू तो मेरे तो मिल्या भी कोन्या है। मुंह ना बंद कर ले, सारी जानूंगा तेरी करतूतां ने। अरे बात पाछा आ भी ना जी, निकल उरा तै। के दिखावा है? ए बेटी, ए बेटी। ए प्रिया, क्यों नशे दो होए? जो समय बीत गई, बात बीत गई। ये जेठ जी, ज्यादा ज्ञान ना दो। टूम गई है तो मेरी गई है, थारा किमे कोन गया, समझ गए? ये तो यार मेहनत कोनी थी बाबू की, बाबू के मेहनत करा भाई? के मेहनत थी? कर्जा था दुनिया का, और वो तारना भी हमने पड़ेगा। टूम भी गई करता है। भाई, समय बीत गई। छोरे, बस चुप हो जा, बहुत होली बात। ठीक सै, या बहू सही कह रही सै। इन बूढ़ा आदमी ने न्यू ना से तो। ठीक है, आखिरी दिन आ रहे हैं बेचारे के, और हम इसने जम्मा तकलीफ दे रहे हो, किसके लिए नहीं बन जाए इसी बात। ना। बात आओ बस। अरे बात क्या होती यार भाई, इस बात में के तू बात वाली माना है? अरे बेटा, लड़ाई, लड़ाई। तेरे साथ नहीं हो जा रही सा काम। रो के ना दिखाओ बाबू। बेटा, न्यू कर, तू चल जा, तेरे से बुराई कर लेंगे। मैं तो चला जाऊंगा बाबू, मेरी कौन सी बहू के चाल रही छाड़े। हाँ, के फर्क पड़ा तेरा? हाँ, तो तन्ने भी सोचनी थी यार, बाबू को गेल नहीं जा सकता जी। तो तन्ने कौन दिखे थी? टूम भी गई, बाहर के मैं आया भी कोनी। अरे बूढ़ा ने भी कौन देखी? बेटा, मेरी गलती सै रे, मन्ने माफ कर दियो। मैं तो हमारे पाल पोस के इतने बड़े कर दिए। ना स्याणा, इतने साल तन्ने दिवाली ले राखी टाट में, नू कोनी बेरा के, हैं? पीसा है, दो दिन सोना नहीं चाहिए किते बैठ के ने। सोया थोड़ी ना, दी आया। अरे बेटा, तू तो शर्म कर ले ना। अरे कम से कम तेरे बाप की इज्जत राख ले। राख ली बाबू इज्जत। रोए जाओ इब। बेरा मन्ने तो टूक ना मिलेंगे इब। ठीक सै, दुनिया बदली सै, तू भी बदल गई, कोई बात कोनी। ले भाई, सोमबीर सो जा। इब न्यू कहा करें, घणा मारया सोवै अर थोड़ा मारया रोवै। ए मालिक, इब मैं के कर सकूं? ले भाई, एक कामळ तो ल्या दे भीतर तै। ले आऊं सूं। ना, पड़ा रहने दे नोई। ल्या दे रे भाई, जाडा लागे सै। बुखार आगी लागे। ए मालिक। हे भगवान, माड़ी करी रे। तैं मेरे साथ माड़ी करी मेरे मालिक, इसा नहीं करना था। वा छोरी भी गई घर तै, बिचारी के के नाम लगा दिया ने, बोली टूम तू देगी। वा टूम वा क्या ले जाती बिचारी, कितने दिन तै आई थी, धक्के मार के काढ दिए मालिक। ए मालिक, बड़ा पाप करया तन्ने रे। इसा जुल्म किसे सेती ना करिए मेरे भगवान। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं मेरे भगवान। आज यो बुड्ढा टूम दे के आया आपकी बेटी ने, अर जो जिंदा रहा ना, तो जमीन जायदाद सब किमे उस बड़मा का नाम कर देगा। इसने आज मैं जान तै मार दूंगी बस। मन्ने माफ कर दिए भगवान, पर हमने म्हारे घर का आगा बचाण खातर यो करना ही पड़ेगा। अरे! के हो गया बेटा? के होया श्याणा? अरे मेरी टांग के मेरे ने के लग गया रे? वो के लग गया? अरे काम कोनी करा टांग। बेरा ना के हो गया, एकदम तै किलकी मारी बाबू ने। सपना तो ना देख्या बाबू? अरे बेटा, मेरे पास नीचे उतरिए बाबू। खड़े हो एक बारी, पैर सीधा करो। यो पांचो सही, यो काम कोन कर दो। खड़ा होइए बाबू। देख, कति ऐसा तो छोड़ रहा है। माँ, इब कोई काम का ना रह रहा हो, इसने घर तै बाहर फेंको, यो जिंदे जी इतना नाश कर देगा अपना। अरे। खड़े हो। कौन करेगा इब इसकी सेवा पाणी? गरीबी में होए कोनी रपिये। ए बेटी, न्यू तो बता दे, तै मारया के सै मेरे पां के? मैं क्या ना मारू थी बाबू, देखे माँ झूठा। बहू क्यों मारेगी? ये मेरा पां काम बाहर निकल, घर तै बाहर निकल तू। अपना कमा खा लिया अपना। बाहर फेंक। धक्के तो ना मारो ए। बाहर फेंक। तू ना जायो। धक्के मार इसके। पां का काम नहीं करता, पां भी। इब कित जांगा रे। यो ही दिन देखना बाकी था इस बुढ़ापे में। अरे माँ, तन्ने आराम तै दो रोटी खाणी है ना, तो चुपचाप बैठी रह। यो बुढ़ंगड़ देखे ना तन्ने, यो अपना कोनी है, सिर्फ आपकी बेटी का ही है। ले जाएगी भी इसने इसकी बेटी। अरे उससे कि मैं बतानी पड़ेगा। ठीक से भाई। हे भगवान, किते सुणता हो तो ठा ले मुझे। इब तो कोई कुआ जेरा करना पड़ेगा। जुत्ती भी कोनी, एक जुत्ती भी कोनी। ईसा मालिक मेरा के बुरा करा तेरा रे मैं। सोमवीर अंकल। नमस्ते भाई साहब। नमस्ते भाई, कौन? जी, मैं तो गुड़गांव से हूँ। अच्छा। सोमवीर अंकल से मिलना था। काम बता दे भाई। जी, उन्हीं से काम था। कौन रुक्के मारे? राम राम माता जी। राम राम भाई। हाँ। सोमवीर अंकल जी से मिलना था जी। भाई, वो तो तो हमने बता दे यार, हम भी तो उसे के परिवार के हाँ। जी, आप उनकी वाइफ हो? हाँ। माता जी, उन्होंने ये 1.5 साल पहले फार्म अप्लाई किया था। हरे कृष्णा, हरे राम, हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे राम, हरे राम। राम राम ताऊ जी। राम राम बेटा, कौन सा है बेटा? मैं तो गुड़गांव आता हूँ ताऊ जी। अच्छा बेटा, क्यूकर आया बेटा? ये आपके लिए गवर्नमेंट स्कीम लेकर आया हूँ अंकल। ये देखो मेबो। बेटा, गरीब आदमी सां, किसी स्कीम से? अंकल, ये फायदेमंद स्कीम, आप सुनो तो सही। ना बेटा। बहुत सा लोगां ने फायदा होया है। आप देखो, हाँ। यो इस जगह पे आपने आगे जाके रुपया ज्यादा होके मिलेगा। कितने रुपए देने पड़ेंगे बेटा? आपने अंकल 1000 रुपए देने पड़ेंगे। बेटा, के स्कीम ले, तू 1000 रुपए ले जा, ले जाने से। मैं सोची थी खलबिंदोला की बोरी ले आऊंगा, यो आगे इसने दे दूं। ले भाई। हाँ जी। तू ले जा 1000 रुपये। ये अड़े साइन कर दो अंकल। बेटा, गूठे टेक के करूं? तो अंकल फिर ले, कोई ना, साइन कर दो, नाम लिख दो अंकल अपना। हाँ, हाथ जूझे से बेटा। हाँ। देख ले बेटा, दाम हो गयो के? हाँ अंकल। गूठा भी टेक दे हूँ, बुढ़ापा में बेटा गूठे टिकैं। ठीक है अंकल जी। हरे राम। धन्यवाद। हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम। जय श्री राम। जय श्री राम बेटा, जय श्री राम। किया था, ये उनके सिग्नेचर रहे और उनका एक लकी वाउचर लगा है 1 करोड़ रुपए का। 1 करोड़? हाँ जी माता जी। ये पड़ेगी के? तो जी, मैं उनकी घरआली हूँ, मन्ने दे दो। जी, ये तो अच्छी बात है, आप उनकी घरवाली हैं, लेकिन ये सारा काम प्रोसेस के हिसाब से होगा। पहले उनके इस फार्म पे तीन जगह सिग्नेचर होंगे और फिर कंपनी उन्हें वो पैसे देगी। अच्छा बेटा। हाँ। तो फिर ये सिग्नेचर आज जरूरी है भाई? सर, 10 दिन का टाइम है सिर्फ आपके पास। अगर 10 दिन कंप्लीट हो गए, उसके बाद ये एक्सपायर हो जाएगा, उसके बाद आपको फिर कुछ नहीं मिलेगा। बेटा, वो तो ना। रुक जा माँ, सारा करे करे पानी फेरेगी। भाई, 2-4 दिन में करवा देंगे साइन। जी, 2-4 दिन तो नहीं, आपके पास 10 दिन का समय है। 10 दिन में या तो उनको आप ढूंढ लो, वरना फिर कंपनी उनसे फिर से कांटेक्ट करेगी। ठीक है भाई, आजा अंदर, चाय पी लो। नहीं जी, धन्यवाद भाई साहब। ठीक सै बेटा। ढूंढना पड़ेगा वो। तो बेटा, ढूंढ ने, करोड़ रुपये थोड़े ना होते। क्या बात है। और के, सारी जिंदगी लाग जा है इतने रुपये कमाण में। ठीक है, मैं तो निकलूं तो किते तो पावेगा। और बड़न और कह दे। प्रिया, ते रोटियां बना के रही है, होटल में खाण के दिन आ गए अपने। के मतलब? मतलब यो है, बाबू ने बेरा ना के करा था 2 साल पहले, एक बंदा आया था। और 1 करोड़ रुपया की लॉटरी लगी। 1 करोड़ रुपये? हाँ। किसने मिलेंगे वे? बाबू ने देंगे। बाबू ने? हे भगवान, यो मेरे पै के हो गया? जिस दिन भी बाबू की टांग ना तोड़ूं, आज 1 करोड़ रुपये मिल जा आपां ने, ये बाबू ने कित तै ल्यावां आपां? टांग तोड़ो और के मतलब? बता ही दूं इब तो। श्याणा, मैं उस दिन बाबू का कलेश काटण की सोचूं थी कि मार दूं, और मैं सोची सिर है, मन्ने लठ सिर पे मारे थे, पर वो टांगां पे लाग गए, जिसकी वजह से बाबू की टांग में दिक्कत हुई थी। पर ये बाबू ने कित तै ल्यावां? करया तो तेरा बुरा ही है, फिर ये 1 करोड़ रुपये है, सोना ही टांग घलवा दे बाबू का, कि टोहना पड़ेगा वो। चलो तो, बाबू ने टोहवां हाँ पहले। चल, धर दे रोटियां ने, आंदे आने होटल में ही खा के आवां, बाबू ने ले चलना है। चल। माँ, सारी गली घूम आए, बाबू तो इस गलियां में किते भी कोनी। सर और दुखण लग गया गाम में मेरा तो, एक या मार्केट और रह रही है थोड़ी सी। मार्केट में के करे था? ये ढूंढना तो पड़ेगा, के बेरा मार्केट में ही पा जाए। चलो। डंग धर लियो। चलो, तावड़ा, तावड़ा चलो। अरे, इब के करां, किते नहीं पाया। मार्केट में सब तै पूछ के आए थे, सारी दुकानां पे। सब तै बूझ राखे, उन्होंने कोई आदमी देखा है कोनी हमने किते। आए माँ, कदे किमे हो तो ना गया बाबू का। ए, शुभ शुभ बोल, मेरे तो गोडे टूट लिए। हाँ, गोडे टूट लिए तेरे भी। वो 1 करोड़ दिखेंगे ना, भाजी भाजी हांडेगी। पा तो जा तेरा बाबू। मान लो, जब बाबू रहे है तो मार्केट में तो जावेगा किसी न किसी दुकान पे है। कोनी, मन्ने तो बूझी है इन पे, बोला भाई हमने तो कोनी देखा यार, पां कै भी तो लाग रही है, कितनी दूर गया होगा मन। अरे फिर बूढ़ा शरीर हो रहा है, हांडे थोड़ी गा गलियां में। नू करो, वे बालक देखो साइकिल लेके जा रहे। हाँ। वे सारे गांव में चक्करी मारे हैं, जाओ थम उन तै बूझो। जा रे, जल्दी जाओ, निकल जाएंगे नहीं तो। इन बालकां ने पक्का पता पाओगा माँ। और ये बालक तो सारे किते घूम भी जा हैं। अरे बालको, अरे तम सारा हांडो साइकिल लेगी, नू बताओ, यो अंकल देख्या के किते? हाँ, देख्या भाई, ये तो म्हारा पड़ोस में रह है। सही में? हाँ। कड़ै थारा घर? म्हारा घर उरे है भाई। तो भाई चल, लेके चाल मन्ने इब्बे। आजा भाई। चल। भला होण का भाई, ये ना जाणदी, ये मन्ने जाणे न पिछाणे न, फिर भी बेचारी रोटी दी, इतना तो काम करना ही पड़ेगा। चलो, कासण धो के अपना गुजारा कर लिया। ए बेटी, तन्ने तेरा भला होगा भाई। इसी तो कोई दुश्मन में भी नहीं करे, जो मेरे बहू बेटा मेरे में करी सै। ए भगवान। जो मेरे सेती करी, इसी किसी में ना करते। ले भाई, और सोऊंगा बाहर जाके। बीराना घर सै, तड़कै किमे कह दी। ले भाई सोमबीर, चल, एक काम कर लिया। आड़ै गोली धरी सै सल्फास आली, वो ले लूं, वो खा लूंगा। हे भगवान, इसी औलाद तो किसी नै ना दे। हे मालिक, अरे, टांग तोड़ गरीब हूँ। सोमबीर अंकल, सोमबीर अंकल। अरे, अंकल की टूट गई। सोमबीर अंकल। ए बेटा, कौन सा सै? अंकल, मैं हूँ। अरे बेटा, रे ठा मन्नै रे। हे राम। हे भगवान, कौन सा सै बेटा? खड़ा लो अंकल जी। बेटा, बेटा, सारे हाथ टूट गए। ओ बेटा, खड़्या कोनी होया जा। बेटा, बैठ जा। मन्नै अंकल जी, टांग के बात होगी? बेटा, बहू नै बेरा कोनी के मारया, या काम कोन करदी। अरे बेटा, पड़दा उठदा हांडू सूं, घर तै भी बाहर काढ दिया। टूकां के टोटे होते हैं। एक यो भला है बेचारा, जो रोटी दे दे मन्नै। आड़ै रहूं सूं बेटा, मैं घणी बार जीऊं कोनी। मन्नै सल्फास आली गोली खा ली। हैं? गोली खा ली बेटा, ये घणी बार जीऊं। तू क्यूकर आया बेटा आड़ै? अंकल, मैं वही हूँ, गुड़गांव वाला, आपका फार्म भर के ले गया था। ये वो 1000 रुपये ले गया था वो? हाँ। तो बेटा, इस पापी कन क्यूकर आया तू? अंकल, म्हारी कंपनी की तरफ तै वो आपने लकी वाउचर मिले और उसमें 1 करोड़ रुपए निकले हैं। बेटा, चाहे 2 करोड़ लिकड़ो, चाहे 5 करोड़, जिसकी औलाद इसी निकर्मी हो ना बेटा, उड़ै पीसे के काम आवैंगे? मेरी तो औलाद सपुत्र कोनी लिकड़ी, सारे बेकार लिकड़े बेटा। अर बेटा, मेरी तो घरआली भी धोखा देगी। अर बेटा, न्यू करिए, मेरा इतना कहण पुगाइए, ये 1 करोड़ रुपये अनाथ आश्रम में दे दिए, जो अंधे बालक सैं उन्नै दे दिए बेटा, मन्नै कोन चाहिए 1 रुपया भी। ले बेटा, साइन कर दूं मैं। और फटनी सी। अंकल जी, पहले आप हॉस्पिटल चलो मेरी गैल। बेटा, मेरा टाइम थोड़ा है बेटा। ये बेटा घणी बार का कोनी तेरा अंकल। अंकल, एक तो और है। ले बेटा। अंकल जी, आड़ै कर दो। अंकल है? सोमबीर अंकल, सोमबीर अंकल। बेरा ना कित गए। देखियो जी। बाबू। बाबू। बाबू को क्या हो गया? बाबू। बाबू, खड़ा तो हो। नू क्या हो गया बाबू के एकदम? जो ये वो है जो 1 करोड़ रुपये देण आया था। म्हारे 1 करोड़ रुपये कित हैं? वाह, भगवान इसी औलाद तो किसे नै ना दे, जो माँ बाप तै बढ़ के महत्तम रुपयां नै दे। थामे 1 करोड़ बहुत जल्दी दिख गए, पर थारे बाप की लाश पड़ी आ कोन दिखी थमने। तू इतना फालतू ना बोले, नू बता म्हारे 1 करोड़ रुपये कित हैं? 1 करोड़ रुपये अंकल मरता मरता अनाथ आश्रम और गौशाला में दान कर गया, तन्ने ना मिला फुट्टा कौड्डी। हमारी सारी टीम की तरफ तै आप सब नै हाथ जोड़ के प्यार भरी मीठी मीठी राम राम। स्टोरी आपने देख ली होगी और स्टोरी के बारे में और छोटा मोटा ज्ञान आपने सोमबीर जी बतावेंगे। ये जी स्टोरी है माँ बाप पे, जो कि आजकल के जो हमारे युवा साथी हैं, जो अपने माँ बाप की कदर नहीं करते, पैसे के लालच में कहीं पे चले जाते, बाहर चले जाते, बूढ़े माँ बाप को बाहर भगा देते हैं। तो ऐसी गलती कोई ना करो भाई। और इस कॉमेडी तै अगर आपने छोटी मोटी सीख मिली हो तो इसने शेयर करियो, सब्सक्राइब करियो चैनल ने। जय हिंद, जय हरियाणा।